हमार नाम पूनम उरांव, हम गुटवा कदमटोली से बोला थी। आज हमिन के चितरंजन बाप आज हमिन के बहुत सुंदर भी बता लायक है। से ले हमिन तो आदिवासी भाई बहन के आदमी देख के यूट्यूब कर माध्यम से सीखा बुझा और एकजुट हुआ, हर धर्म आस्था में जावा, अपन समाज के बचावा, अपन धर्म के बचावा, अपन रीति रिवाज के पकड़ा। आज हमें अखड़ा ने झगड़ा के भी हमें भुलाए जात ही। रीति रिवाज एक एक ही 12 महीना में, हर 12 महीना में एक एक ही कर गाना है। और हमें नहीं हमें अखड़ा में कर हमें गाना के भी आज हमें नहीं गावे लगी। सब आज हमें बाजा गजा में कर रिच के ढंग के जाने लगी। आज हमें अपन रीति रिवाज के सब हमें भुला ले जात ही, सबके मिटाले जात ही। से ले हम चितरंजन बाप कर माध्यम से हम छोटा सा एक गाना प्रयुक्त गावे जात ही और कर बात आज बता लाई है। जैसे चितरंजन बाप तैसन कर बात के कहा कहल के सुना बुझा आदिवासी भाई बहन मन। जय धर्म। गे चाकीर कहर हो कुड़क भैरो, गे चाकीर करनी हो नाम है राजी सुना मनाली, हो नाम है राजी सुख मनाली, हो नाम है राजी सुना मनाली, हो नाम है राजी सुख मनाली। धर्म ने अंबा अंबा टूवर अंबा मना, धर्म ने अंबा अंबा टूवर अंबा मना, चालन अंबा अंबा बेड़र अंबा मना, गे चाकीर कारी हो कुड़क भैरो, गे चाकीर करनी हो नाम है राजी सुना मनाले, हो नाम है राजी उख मनाली, नाम है राजी सुना मनाले, नाम है राजी उख मनाली। नाम यदि धर्म मेखा लागे, नाम है यदि धर्म मेखा लागे, नाम है सदा धर्म बेदा लागे, गे चाकीर कहर हो कुड़क भैरो, गे चाकीर करनी हो नाम है राजी सुना मनाले, हो नाम है राजी उख मनाले, हो नाम है राजी सुना मनाले, हो नाम है राजी उख मनाले। इलेखा दाराजी नाम रहेचर, लेखा दाराजी नाम रहेचर, सुन सन रोतास बीरन मंजा, गे चाकीर कहर हो कुड़क भैरो, गे चाकीर करनी हो नाम है राजी सुना मनाले, हो नाम है राजी उख मनाले, हो नाम है राजी सुना मनाले, हो नाम है राजी उख मनाले। गे चाकीर कर हो कुड़क भैरो, गे चाकीर करनी होना मैं राजी सुना माना ले, होना मैं राजी उखा माना ले। जय धर्म। आज हम छोटा सा गाना गाली और हम चित्रंजन बाप के बारे में थोड़ा सा शब्द बोलीला कि आज हम इनके बहुत सुंदर वक्त हम इनके बता लायक है। से लेकर बात के आज हम इनके सुने खतै और ओकर रास्ता में हम इनके जाए खतै, तब हम इनके एक जुट होबै और हमिन अपन धर्म के और हमें रीति रिवाज के संस्कृति के हमें नहीं भुलाबै। अगर हमिन वो रास्ता में नहीं चलबै आदिवासी भाई बहन मन, तो हमिन सब चीज़ हमिन करे हमिन कर एड़ो बेड़ो होवत है। उसी तरह हमिन आदिवासी तो हर दिन जने दारू रहेला जने मांस रहेला तने सब जाए ना कुदे ना, निकिल धर्म स्थल में आज हमिन कोई नहीं जाए। एक दिना 8 दिन में एक दिन बृहस्पतिवार के हमिन आज धर्म स्थल में शरण स्थल में हमिन नहीं जाइला और हमिन के जाए के चाही और हमिन के याद करे के चाही। अगर हमिन याद नहीं करबै सरना माँ के, धरती माँ के, धर्म बाबा के, तो हमिन के कहियो सुख और चैन नहीं रहबै और हमिन सब चीज़ के हमिन भुला जबै। हमिन कर जितना भी जगह जमीन है, जंगल झाड़ है, धरती कर पूजा है और रीति रिवाज है, सब हमिन भुला जबै। से हमिन आदिवासी भाई बहन से हम कही लई कि चित्रंजन बाप का राज कहल के सब सुने के छत और सबके ओकर बात में चलक चाही। जितना सुंदर है हम इनके वक्त बता लायक है, इतने कही कि जय धर्म करेला।